बजरंग बली हा भगवान राम के ले निकलिस। अब सोचना, तुमन भी तर्क लगाओ, ये बड़ा तार्किक शब्द है भाई। एक मंच में इसने पूछिस, भैया, ते हा टीका करे अउ टीका करे ते प्रसंग ला बतात रहे, बतात बतात 40 मिनट पूर गे, पीला बत्ती बर गे, तब नहीं बताए। एक बात मोर समझ नहीं आइस कि बजरंग बली हा राम से आदेश लेके आए हे, तो ठीक कहा था। त काला धर के आथे? अंगूठी ला। त अंगूठी धर के आथे, कामे ला आथे? मुंह में दबा के। एक बात बता, जब अंगूठी मुंह में दबा के लावाथे, अउ मच्छर बरोबर बन के सामने लंकनी के खड़े होइस, त एक बात समझ नहीं आए, जब मच्छर बरोबर बन के गिस, त मुंह में जे अंगूठी रखे रहिस, ते अंगूठी कहाँ रहिस? सही है नहीं? जैसे मान के चलो, अगर बजरंग बली मच्छर बरोबर या अतकीच बर रहिस होही, अतकीच बर, त अंगूठी के साइज कतका बड़ रथे? अब सीता मैया के उम्र ह लगभग 22 साल उस समय हो गे रहिस हे, जिस समय 22 साल से लगभग ज्यादा, लगभग 26 के आसपास रहिस हे। तो 26 साल के उम्र में काकरो लिए भी अंगूठी अगर लगे तो अतका बड़, अतका बड़ से लगथे। वो समय तो सबके हाइट मन भी बड़े रहा करथे, वो समय के हाइट लगभग 18-20 फीट तक एक मनखे के हाइट रहा करथे। त अगर रहिस होही, अतकीच बड़ के अंगूठी रहिस होही, त मच्छर के साइज अउ अंगूठी के साइज में कतका फर्क हे बता? यानी का, ये मच्छर अतकी बड़ हे, अंगूठी अतका बड़ हे, तो सोच के देखो, जब मच्छर बरोबर बजरंग बली बन के गिस, मतलब पूछा देवा, जब बजरंग बली अतका मच्छर बरोबर बन के गिस, त अंगूठी कहाँ करे रहिस कि? मैं अकबका गेंव, कइसे देख के पूछथे कि? फेर किहिस, बोले, भैया, एक सवाल अउ दे, सवाल के जवाब दे देबे। काय सवाल? तो मोला फेर किहिस, अगर बजरंग बली मच्छर बरोबर बन के गिस, त ओकर गदा कहाँ रहिस कि? ओकर प्रश्न भी खतरनाक हे जी। अगर बजरंग बली मच्छर बरोबर बन के गिस, त ओकर गदा कतका बड़े? मैं केहेंव, मोर गदा नहीं लावे, दू तीन घाव गदा कर पहली मैं दे रहते हो, क्या बोला? अब मैं होइच नहीं हूँ उस समय में, त कइसे करके बताऊँ, बता? तुलसीदास लिखे ही नहीं है कर, अब कइसे जवाब देबे? अब बजरंग बली छोटे कइसे बनिस, अंगूठी कइसे छोटे कइसे, ओकर मैटर हे। लेकिन मनखे मन के सवाल के तर्क बड़ा जोरदार। लेकिन निवेदन कर दूं प्यारे, बजरंग बली वो है जो राम काज कीन्हे बिनु मोहे कहाँ विश्राम, ये सूत्र लेकर उठे हैं। और जब गए हैं, अंगूठी साथ में है, बजरंग बली जैसा नहीं, लंकनी सामने है, मसक समान रूप कपि धरी, लंकनी चले सुमर नर हरि, नाम लंकनी एक निसिचरी। गेट के सामने गिस, अब देखना, बजरंग बली आवत हे, ये आत हे, ये मान के चलो लंका के गेट हे, एक आगू में लंकनी खड़े हे, जैसे ये दे, ये का हरे, ये का हरे, हैं? लंकनी हे, काला बाटल हे, तोर दिमाग का काट नहीं करत हे, ये लंकनी हे, ये लंका गेट हे, बजरंग बली आगू डाहन ले आत हे, अतका बड़ बन के मच्छर बरोबर। अच्छा, एक बात बताओ, मच्छर बरोबर बजरंग बली बन के आत हे, अगर धोखा से भी बजरंग बली अउ लंकनी के बीच में झगड़ा होही, त कोन जीतही? देखा तो हाँ थोड़ी। ये दे। ये का हरे? ये का हरे? हथौड़ी। ये का हरे? मोबाइल। मान के चलो ये बजरंग बली हे। मोबाइल का हरे? बजरंग बली। अउ ये हथौड़ी का हरे? लंकनी। एकर साइज बड़े हे ना? बजरंग बली मच्छर बरोबर बन के जाथे, लेकिन ये अपन साइज में खड़े हे। मतलब वो टावर लाइन के खंभा के बड़े हेवे, मान के चलो। त अगर दोनों में झगड़ा होही, मोबाइल अउ ये हथौड़ी में, त काकर डिस्प्ले फूटही? हाँ, ओला कइसे नहीं जानबे? तुरंत जवाब निकलथे, अगर मोबाइल के मैटर हे। मतलब अगर हथौड़ी में मोबाइल मारहूं त, ये मोबाइल ला हथौड़ी मारहूं त, डिस्प्ले मोबाइल के चटकना हे, ठीक हे। बजरंग बली छोटे हे, लंकनी के शरीर विशाल हे, अउ जब बड़े लंकनी के सामने बजरंग बली मच्छर बरोबर बन के जात हे, त टच में एक बात किहिस, बोले, "है मूर्ख," जैसे, ऐसे बोलता थे, मान के चल, ये लंकनी आगू खड़े हे, बजरंग बली आगे से छोटे से रूप धरे, ओकर गोड़ के नीचे जात, जैसे में जात, टच में लंकनी के, बोले, "है मूर्ख, कहाँ जा रहा है?" बजरंग बली कथे, "अंदर जात।" त कोनो पूछे यार? नहीं पूछे हो? लाइसेंस हवे? नहीं हे। परमिशन हे? नहीं हे। त का चाहत हस? का चाहत हस? चोरी करे जात हस? बजरंग बली कथे, "किसनो समझा दाई, फेर जात हों, सुने हों, लंका में बड़ जोरदार अशोक वाटिका हे, वहाँ बड़ा सुंदर सुंदर फल, बड़ा मीठा मीठा फल हे, त वही फल फूल ला खा लूं के जात हों।" लंकनी किहिस, "तुझे मालूम नहीं, जानही नहीं मरम सठ मोरा।" सट मतलब मानस के भाषा मूर्ख। बोले, "ऐ, तुझे ये नहीं पता कि किसी के घर में जाने से पहले परमिशन ली जाती है, पूछे लगथे।" अउ तें न पूछ सकस, न बता सकस, तें चाहथस का? अच्छा, एक बात अउ ठिक तर्क लगाए वाले बात हे। लंकनी कोन हे? जात के माईलोगिन। नारी पुरुष में नारी हे। अच्छा, एक बात बताओ, लंकापति रावण हा गेट में एक नारी रखे हे, का करे बर? रखवारी करे बर। अगर सेमरा में बेंदरा रखवारी करे बर कोई चुनना हे, त कते चुनहू, पुरुष मन ला कि महिला मन ला? जइसे सेमरा में बैठक होथे भी, बेंदरा अब्बड़ मन दमाथे, बेंदरा तुम्हर गांव में। त तेकर गाना चलत हे, तुम्हर कंपनी करे, ओकर रेडियो ल बंद कर दे। अगर बेंदरा के रखवारी करे बर कोई चुनना हे सेमरा में, त कते चुनहू, पुरुष मन ला कि महतारी मन ला? रहा, कोन ला चुनहू तुमन? पुरुष मन ला चुनहू, पुरुष ला चुनहू, पुरुष ला। कोन ला चुनहू? तें कोन ला चुनबे? तोला का लगथे? हम हाँस मत, बता कोन ला? कोन ला चुनबे का? कोन ला चुनबे? पुरुष ला। त तुमन नहीं खेदार सको। कइसे खेदारही? ये मन कइसे खेदारथे जानथस? धोखा में भेज भर के जात वात खेत ला राखबे, चना राखे ल जा कहिके। नहीं जाए, नहीं कहा, जाथे बिचारी मन, जाथे। अउ जाए पार नहीं, डंडल धरे जरूर हे। 100 मीटर दूर जाके बेंदरा ल देख, बीच में धूल डाल ले। हई, हई, त बेंदरा भागेगा। अउ धुरिया देख के चिल्लाथे, अउ जइसे बेंदरा खींच ले करिस ना, तुरंत उसको ही रखा दिया मोर्चा नवा के, तुरंत ये बिचारे मन सब राग डरथे। त जब लंका में घलो रखवारी करना रहिसे, त नारी रखे का जरूरत, पुरुष ला रखना रहिसे। त लंकापति रावण के सभा में कोनो सवाल करिस, महाराज, एक बात समझ नहीं आए, ये चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हस, अतका बड़ ज्ञानी हस, लेकिन एक माईलोगिन ला गेट में रखे हस, का उहां से कोनो आही त ओला मार नहीं डरही? रावण के जवाब बड़ा जोरदार, अउ शायद ये जवाब आप सुनो तो आपके हृदय गदगद हो जाए। शायद आपको ये पाकिस्तान भारत के युद्ध याद आ जाए कि जब रावण भर सभा में किहिस, जानता हूं कि सामने जो गेट पर खड़ी है, वो एक नारी है, लेकिन हाँ, भारत का कोई भी युवा, भारत का कोई भी पुरुष या भारत का कोई भी सैनिक मेरे देश में धोखे से भी आता है, एक एक राक्षसों को मारने का दम रखता है, एक एक राक्षसों को। लेकिन तुमको ये नहीं पता, भारत का युवा, भारत का पुरुष, भारत का सैनिक कभी भी मेरे देश आए तो नारी के ऊपर हाथ नहीं उठा सकता, इसलिए मैंने वहां पर नारी को रखा है। अउ देख, भारत में अइसन अइसन वीरांगना हे। अभी एक पाकिस्तान अउ भारत के बीच में बहुत घमासान युद्ध होइस, जेमे दू अइसे बेटी मन देश के लड़े बर आगू चलिस। एक मुसलमान आय, एक हिंदू आय, अउ दोनों बेटी मन हा ये ऑपरेशन सिंदूर ला कंप्लीट करिस। जेला ना चौर ले के औकात नहीं हे ना, ते भारत ला आंखी देखात हे। तुमन गहूं पिसान तुम्हर मिलथे दुकान उकान में, के रुपए किलो में खाथो? 35 रुपए, 40 रुपया। गहूं किलो का हे? 20 रुपया, 25 रुपया। इसने नहीं, हम 35 रुपए किलो पिसान खाथन, पिसान के रोटी खाथन दाई। पाकिस्तान में 250 रुपए किलो पिसान ला खाथे, सोच। जेला पिसान ले के औकात नहीं हे, ये हमन ला कथे। हमर देश में वो बेटी हे, जे रानी लक्ष्मीबाई बन के कभी भी तलवार उठा सकथे। मोर देश में वो बेटी हे, जे कैकेयी बन के राजा दशरथ के रथ के चक्का में अपन हाथ लगा सकथे। हमर देश में वो बेटी हे, जे बेटी अपन जीवन में भगवान ब्रह्मा, विष्णु, महेश तीनों त्रिदेव ला लइका बना के खेला सकथे। हमर देश में हर प्रकार के नारी हे, बस वो नारी समझदारी बस होना चाहिए था। ये लंकनी जे हे, लंका के नारी, अच्छा, लंका के नारी में ये जो लंकनी गेट में खड़े हे, रावण जान रहिस कि कोई भी पुरुष, कोई भी सैनिक, कोई भी अगर युवा आए, नारी मार सकथे, नारी के सम्मान करथे, नहीं मारे। लेकिन रावण ला ये नहीं पता, भगवान राम ह कोई मानव नहीं भेजत हे, वानर ला भेजत हे। त ओकर दादा नोहे, ओकर बड़े दादा, वो आए हे ते हथी। ओकर बड़े दादा खड़े आगू में। त जब बजरंग बली नाम छोड़िस नहीं अउ लंकनी बड़े जान, तब तक ये फूटा नहीं मारत हे। लंकनी बजरंग बली ला, मने चुकरी से, देव, नहीं देव, बजरंग बली कथे, मैं कहीं नहीं करे हूं तब, मैं खड़े बनो ना, देव। बजरंग बली कथे, अब एकर बाद ना कुछ ना कुछ करे लगी। त का के जानथस लंकनी, जानहि नहीं मरम सठ मोरा। सठ मतलब मूर्ख। बोले, है मूर्ख, तुझे ये नहीं पता कि किसी के घर में जाने से पहले पूछना पड़ता है, परमिशन लेनी पड़ती है? तो बजरंग बली किहिस, परमिशन ले लगथे? बोले, हाँ, और याद रख, परमिशन कइसे लेना चाहिए? लंकनी बता बजरंग बली ला, दुनिया के समझाने में तो बजरंग बली लंकनी किहिस। बोले, का? जानही नहीं मरम सब फोड़ा मोर आहार, जहाँ लगी चोरा। अरे, जे परमिशन लेके नहीं जाए, तेला मैं चोट्टा समझथंव, चोट्टा मन ला मार के खा देथंव। बजरंग बली कथे, सही में चोट्टा मन ला खाथस? हाँ। पक्का खाथस? हाँ। सही में चोट्टा मन ला खाथस? हाँ। एक बात बता, ते लंका के रावण ला कभू खा हस? लंकनी कथे, मूर्ख, बड़ विचित्र बोलथस। बोले, विचित्र नहीं, मैं खाली अंदर खुसर हूँ कहा, तब कि मोला चोट्टा के कहूँ कहाथस, तोर लंकापति रावण दूसरा के पत्नी ल चोरा के लाहे, कभू खाए हस कि नहीं तेला बता। लंकनी के जवाब नहीं निकलिस। बजरंग बली एक मुटका बांधिस, मुटका एक महाकपि हनी, एक मुटका बांधिस अउ फटाक जब लंकनी के मुंह मारिस, ओकर मुंह खून के धारा अउ लंकनी जमीन में गिर गे। अच्छा, गिरिस कब? जब तक बजरंग बली नानचुन रिहिसे अउ लंकनी जब तक बड़े रिहिसे, तब तक लंकनी गरजिस। अब बजरंग बली कथे, अब अतकी समझ नहीं आय, अब का करना लगही? बोले, अपन शरीर के विस्तार करना जरूरी हे। लंकनी अपन साइज में पर्याप्त हे, मतलब ये बाटल अतका बड़े। अब बजरंग बली बड़े होइस, मच्छर बरोबर रिहिस, बाढ़िस, बराबर आगे, फेर बाढ़िस, डबल होगे, फेर बाढ़िस, तिबल, चौबल, अइसे बाढ़त गिस ना, लंकनी मुड़ी टांग के देखत गिस, अरे बाप रे, कथे। अब बजरंग बली ऊपर ले लंकनी कहाथे, देव। अब लंकनी ला, नहीं देव, लंकनी, त मैं कहीं नहीं कहूंगा, देव। फेर अब बजरंग बली ओकर बात नहीं, अइसे बांधिस मुटका, या गोड़ दे, अइसे मुटका बांधिस मारिस ना, मुंह खून के उल्टी, अउ खून के उल्टी होए के बाद धरती में गिर गे। वो राक्षसीन हे, लेकिन मार खाए के बाद समझ गे। हमन मनखे हन, कतको कोट कोट ले मार खाए, ध्यान नहीं समझ सके। आज के मानव ला, अउ जानथस मानव काबर नहीं समझ सके हो? एकर सेती ये कलयुग में ना सबसे ज्यादा जलनखोरी अगर काकरो अंदर हे, मनखे के अंदर, हे नी? अब एक बात बता देंव दाई, वर्मा बर तेली हा, तेली बर वर्मा हा, कलार बर केंवट हा कभू नहीं जले। जानथस कोन जलथे? तेली बर तेलीच हा जलथे, लोधी बर लोधीच हा जलथे। होथे नहीं? अउ शायद इस 84 लाख योनि के जीव में सबसे ज्यादा जलनखोर अगर कोई हे, मनखे, कइसे? कइसे? सब जलथे। रामायण वाले मन बर रामायण वाले मन जलथे। एकर पोंगा बर जलथे कि दूसरा पोंगा वाले मन जलथे। ओकर हार्वेस्टर बर धान होथे कि वो खेटखेटा वाले मन जलथे। सास बहू बर, बहू सास बर, देरानी जेठानी, जेठानी देरानी बर, बड़े छोटे बर, छोटे गरीब बर, मतलब हर कोई एक दूसर बर जलथे, पड़ोसी पड़ोसी बर जलथे, लेकिन जलथे। अच्छा, अतका कन बैठे हो सेमरा रामायण सुने बर, अइसे कोई हे जे ईमानदारी से हाथ उठा के कह सके, मैं काकरो बर नहीं जलंव कहिके? ले तो उठा। सब झन जलथे। त एक नंबर गांव हे फेर सेमरा ह। मोर हिसाब से नहीं, एला ना नांदगांव के ना कलेक्टर के माध्यम से सम्मान करना चाहिए। वाह, बेस्ट जलनखोरी हो सकथे। हो सकथे नहीं? सब झन जलथो ना? लोग तो कहूँ जलथे? नहीं जलत। बने करथे। अब ये दाई हे, ये कहूँ जलथस वो? हवा भर निकलथे ते बोलथे ते पता नहीं का बोलना चाहत हे, तिही जानथो काम जाने। जलथस धुन नहीं जलस। 15-20 साल बाद, 15-20 साल नहीं, 5-10 साल बाद जले पूतन हो जाथे, कोन काबर जलथस ते हो। हे नहीं? सब जलथे एक दूसरा से, सब। अउ जे लगथे कि मैं नहीं जलंव, ओकर मन से मैं निवेदन करथंव, जे मन जले नहीं, ते मन कुआं मारथे। जे मन जले नहीं, ते मन कुआं मारथे। अउ लास्ट में जलना छे। ये 84 लाख में सबसे कपटी, सबसे बेकार अउ सबसे घटिया अगर कोई हे, त मनखे। कइसे? ट्रैक्टर लेथे दूसरा, हार्वेस्टर लेथे दूसरा, टेंशन होगे पड़ोसी ला। हे नी? ट्रैक्टर लेथे दूसरा, हार्वेस्टर लेथे दूसरा, टेंशन होगे पड़ोसी ला। त मैं ये कहथंव, वो हार्वेस्टर लेत ना, चार ठा लेत ना, कोई दिक्कत नहीं। तुम्हर गांव मड़ई होथे, मड़ई होथे, नहीं होय? अड़ोसी पड़ोसी में होथे, गांतापार में। त एक काम करना, गांतापार के मड़ई में जाना अउ चार पांच ठन पोकलेन ले लेना, प्लास्टिक वाले ले लेना। अउ लेके बाद ओकर हार्वेस्टर दूसरा घर के खेत में धान लुवे ल जाही नी, त मन अपन पोकलेन निकालना अउ निकाले बाद ओकर खेत के रद्दा म गड्ढा खन देना, सरा रा पीरी वीरी जा, ना रहेगा बांस ना बजेगी। इतना कपटी हन हमन। हमर मन ले अच्छा गरवा मन हे, जे गाय अगर पेरा खात हे अउ पड़ोसी घर के गरवा अगर रेंगत रेंगत जात नहीं गली में, धुरिहा ले चिल्लाथे, "अम्मा आ अउ खा।" नहीं कहा है, हमन अकेले खाएंगे, भले खा खा के रेंग देंगे, लेकिन दूसरा को नहीं देंगे। उसने जान, अउ जानथव मनखे कतका घटिया किहिस, सूरा ले ज्यादा बेकार हे कथे मनखे ला, सूरा ले ज्यादा। कइसे? त तुमन सूरा जानथव? रुके रह, कोई नहीं बोले, तीनों झन, चारों झन बोले, ये बैठे थे। सूरा जानथव? सूरा के प्रकार के सूरा जानथव? एक ठन जानथस, त ते गाँवे तक सीमित हस, मतलब। पते हे? तहूँ एक ठन जानथस? अउ जंगल वाला जानबे नहीं करस। हैं? वो सूरा हे का? कि बरहा हे? बरहा हे? फेर सूरा च हे, है नी? तुमन दू प्रकार के सूरा जानथव, एक ठा गांव वाले, एक ठा जंगल वाले। जंगल वाले ल बरहा कथे, गांव वाले ल मरहा कथे, है नी? तुमन दू प्रकार के सूरा, मैं तुमन चार ठा सूरा बतात हंव, गिनो। पहला सूरा कुकरी, पहला सूरा कुकरी। कइसे? टुकना में ढकाए कुकरी पहाती 4 बजे ढील दे अउ ढीले के बाद वो गली खोर में छोड़ दे। वो गली में रेंग रेंग के नहीं, ठोनक ठोनक के पूरा कचरा साफ कर देथे। दूसरा सूरा मछरी, तरिया के पानी गंदा हे, गंदगी साफ करना हे, मछरी ढील दे, मछरी पूरा तरिया गंदगी साफ कर देथे। तीसरा सूरा सूरा, एला गांव के नरवा, ढोरगा, तरिया, परिया सब में ढील दे, पूरा हरिया परिया सब साफ कर देथे। अउ चौथा सूरा सबसे खतरनाक, का? काला बरहा, मनखे। बरहा कथे। चौथा सूरा सबसे खतरनाक का? मनखे। कइसे? पहला सूरा कुकरी जे गली साफ करथे, दूसरा सूरा मछरी जे तरिया साफ करथे, तीसरा सूरा सूरा जे परिया साफ करथे, अउ चौथा सूरा मनखे, ये तीनों झन ला साफ करथे। मनखे ये तीनों झन ला साफ करथे, ना कुकरी बाँचे, ना मछरी बाँचे, ना सूरा बाँचे। वाह रे सूरा हो, एक नंबर नहीं हमन। अउ जानथस, मनखे मन बर रामायण में का लिखे? बड़े भाग मानुष तन पावा। त काला पावा? आनी बानी के खावा अउ सांझ में तन हल्का हल्का लगावा। चलत हे झुम झुम, चलत हे झुम। तो देवता मिलही बोला, तीन खाना देवता मिलेगा। बजरंग बली पाइस देवता ला, बेंदरा हे, वानर हे, पर भी पाइस, का बात? अच्छा, एक बात सोचे वाली बात ये हे, जब राम ला लंका के ऊपर विजय पाना हे, तब मनखे मन ला सैनिक बना के लेगना चाहिए ना। बेंदरा मन का लड़ही जी, खिसिर खिसिर करही, अउ कोका नहीं भटकी भटकेगा। तो बेंदरा मन ला ते काबर लेगे? उन्होंने पूछे, आपने वानरों को क्यों लेकर के गए? तो बताया, युद्ध के बाद, रावण पर जीतने के बाद, अगर मैं मानवों को लेकर के जाता, अगर मनखे लेगे रहतेंव, तो एक घटना घटतिस। का घटना? बने होगे बेंदरा लेगे होते, कम से कम बेंदरा मन लेगे होते, रावण के राक्षस मन से लड़िस। मनखे मन लेगे रहतेंव नहीं, तो सोना के महल ला देख के आधा मनखे मन अपन जगह बदल के रावण कोति चल देतिस। अतका कपटी हे हमन, अउ अतका ललचाहा। तो ये तुहिच मन नहीं, रामायण वाले मन हमर से ज्यादा हे। भगवान कसम, ये 10,000 दे ना, ये घर वाले हे। अभी ते हमन ला आज के डेट में कोई 15,000 देतिस नहीं, ये मन हमन घुमा घूमी में हमन इकर घर नहीं आते। अउ होवत हे, नहीं करत हे। दुनिया को ज्ञान देने वाला खुद बदनामी कर रहा है। अउ बड़े बड़े मानस मंडली चलत हे, तुमन जब देखे हो, उसने करथे ना, तो कोई मतलब नहीं करता। उस रामायण पढ़े मतलब कोई मतलब नहीं है। या तो रामायण पढ़ने मत जाओ, या तो झूठ लबारी जीवन चलाओ। ये बजरंग बली जब अपन ताकत दिखाए बर गिस लंकनी ले, मुक्का मारिस, लंकनी गिरे, खून के धारा, अउ खून के धारा जे निकलिस, त मानस के तात स्वर्ग अपवर्ग सु, धरे तुला एक अंग, तूल न ताहि सकल मिली, जो सुख लव सत्संग, सत्संग से बढ़ के सुख अउ कहीं नहीं हो सके। काबर बजरंग बली लंकनी मारे हे, अच्छा, मारे के बाद काय काय घटना घटिस का नहीं, एक दिन की यात्रा के संग समझा। बोल सियापति रामचंद्र की जय। श्री राम। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय हो। आई गांव में बैठे माँ सिंधु भवानी दाई, तीन अंचल में बैठे माँ पहाड़ों वाली डोंगरगढ़ बमलेश्वरी मैया, हम और आप सब माता रानी के एक भजन के यात्रा के संग जुड़न। आप सबसे एक आग्रह रही, भजन के संग मीठा में ताली आप सबके संग हो जाए। और आनंद आई भजन में। हाँ, चलो। बोल साचे दरबार की जय। तोला बंदा कृष्ण हो, तोला बंदहूँ मैं, तोला बंदहूँ। तोला बंदव शीतला, तोला बंदव हो। बोल साचे दरबार की जय हो, डोंगरगढ़ दाई की जय हो, बोल भवानी मैया की जय हो। अतका जोरदार भाव बजरंग बली के कि जब बजरंग बली अंदर जाके प्रवेश करत हे, त लंका जब मारिस ना, त मारे के बाद जाते साथ का लिखे रामायण मा, सत्संग के, त झगड़ा नहीं, सत्संग कतिस गा। भाई, एक दूसरा से मारपीट होत हे। अब मारपीट होत हे, सत्संग कबे का नहीं कहा, लेकिन रामायण में कहिस, तात स्वर्ग अपवर्ग सुख, धरे तुला के गंग, तुलना ताही सकल मिली, जो सुख लव सत्संग। त लंकनी अतके बेरे में एक बात कहे, बोले, का बात? बोले, हे बजरंगी, जब तैं मोला एक मुक्का मारेस ना, त एक ठन मोर दिमाग जागिस कथे। का दिमाग? दिमाग के बोले, जहां ते एक पुण्य संभारी उठे, सो लंका में संभल के उठे हों, एक बात याद रखना, जानही नहीं मरम सो मोला तो मूर्ख कहे जरूर हों, लेकिन अब तोर मारे के बाद एक ज्ञान मोर अंदर आइस, बिकल होई तैं कपि के मारे। मतलब ब्रह्मा देवता वरदान दे, जब रावण ला वरदान दे के आ गिस ना, त मैं रो परेंव ब्रह्मा देवता ल कि हम सब ला फोकट फोकट वरदान देथस महाराज, एक आध ठन कोनो कहूं करा छटनी फटनी वाला वरदान होते महूं दे दे रहते। तब ब्रह्मा देवता मोला कहे रिहिस कि जब कोनो वानर के हाथ से मार खाबे अउ मुंह ले जब खून के धारा निकले के चालू हो जाही, धरती में पट ले गिर जाबे, त याद रखना, उही दिन रावण के लंका के उल्टा गिनती चालू। वो दिन ले रावण के लंका विनाश होना निश्चित हे। रावण के नहीं किहिस, रावण के लंका के विनाश होना निश्चित हे। त जान डरेंव कि तैं कोन हस। अउ तैं मुटका मारेस ना, ये ज्ञान के मुटका। अच्छा, निवेदन कर दो, संत मन काय करथे? संत मन ना मुटका से नहीं मारे, मुंह से मारथे, बोल के। अच्छा, बोल के मारथे ना, त मानिस कि तात स्वर्ग अपवर्ग सुख, अपवर्ग काला कथे? त स्वर्ग समझ गे। स्वर्ग एक ठन किस कहा, जहां देवता मन अपन अपन वास रखथे। अपवर्ग काला कहिस? अपवर्ग मतलब आ का प वर्ग। आ का प वर्ग, आ के प वर्ग का हे? प, फ, ब, भ अउ म। ये पांच अक्षर आथे प वर्ग में। प, फ, ब, भ अउ म। अब समझना पांचों का हे। प, पतन, फ, फल, ब, बंधन, भ, भय, अउ पांचवा म, मुक्ति। जे पतन, फल, भय, बंधन अउ मुक्ति के भाव से दूरिहा होगे, याद रखना, सुख उही मिलथे, उही सुख मिलथे। नहीं तो अन्यथा तो कतको खोज लेंगा तो सुख नहीं मिल सके। अगर पैसा में दुकान में सुख मिलही तो मनखे करोड़ों रुपया खर्चा करके सुख लेके ला सकत हे। याद रखना, पैसा से सब कुछ खरीदे जा सकथे, लेकिन पैसा ही सब कुछ नहीं होय। नहीं का? पैसे से सब कुछ खरीदा जा सकता है, लेकिन पैसा ही सब कुछ नहीं हो सकता। हो सकथे, कोनो के पैसा में सुख हे कथे, त तैं पैसा खटिया बना के सुतबे तिहां तो सुख मिलही। जतका गद्दा म सुते म सुख मिलथे, वतका पैसा म सुते म सुख नहीं मिले। कोनो मन किस पैसा म सुख हे, अगर पैसा म सुख होतिस, त हमर देश के टाटा, बिरला, अंबानी, अडानी दुनिया के सुखी इंसान होतिस, पर नहीं हे। काबर? वो मन अपन पैसा धर के टेंशन में हे, अउ ओकर मन कर अतका पैसा हे, कथे नहीं, तुम्हार ना शरीर के थूकल ह पूरा खतम हो जाए, लेकिन ओकर पैसा नहीं फेंकाय, अतका पान पैसा ओकर। अउ अतका पान पैसा लेकर सुख नहीं हे। अउ होथे, तुमन गौर करे हो, घर में पांच मनखे, पांच नौकरी में, लेकिन पांच नौकरी में तहू आपस में एक दूसरा से नहीं गोठियाल करे, समय च नहीं गोठियाय बर। काबर? पैसा कमात तेकर सेती। कोई मतलब के नहीं वो नौकरी जो परिवार के काम ना आ सके। कोई मतलब के नहीं वो पैसा जो एक दूसरा से मीठा बानी नहीं बोल सके। कोई मतलब के नहीं वो धन, जे धन के रहते रहते सब कुछ हे, लेकिन तोर परिवार तोर तीर में नहीं हे। कोई मतलब नहीं हे पैसा। एकर सेती अच्छा, कोनो मन कहिस, नारी के सुंदरता में सुख हे। अगर नारी के सुंदरता में सुख होतिस, त अमिताभ बच्चन के बेटा अभिषेक बच्चन सबसे सुखी इंसान होतिस। काबर? ओकर का ऐश्वर्या राय असन सुंदर बाई हे, तेकर सेती। हे नहीं का? फेर नहीं हे। ले देख, ओकर पिक्चर बनथे अउ बनथे, ले देख, चलथे, नहीं चले घलो। हे नहीं का? त सुख नहीं हे ओकरो करा। कोनो कथे लोग लइका, जेकर करा अब्बड़ अकन ते सुख हे। वइसा तो तेन सूरा सबसे किस्मत वाला, ओकर 21 झन लइका। एक कुकुर के 12 लइका, वो खुशी मनातिस, लेकिन नहीं, वो भटकते हे। सुख कहीं नहीं हे, एक जगह हे प्यारे। सत्संग में प्रैक्टिकल करके देखना, जइसे जतका कर बैठे हो, जेकर जेकर ध्यान मोर प्रति हे, जेमन मोर बात सुनत हो, समझत हो, मोर डाल देखत हो, एक बात बताओ, जतका देर के बैठे हो, ततका देर के घर के टेंशन होवत हे का? बोला, होथे?